जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ ना संगवारी हो, अभी टाइम कतना होथे? 5 बजत हावे, 5 बजत संगवारी हो। अउ एती आए हे मोर पति देव जी हा, मैं हर जाने वाली हूँ ओखर साथ में आज मार्केट, है ना। और आज हरे संगवारी हो मदर्स डे भी हरे, हैप्पी मदर्स डे बोले करे। एती देखो पार्थ, ये दे पार्थ। अउ संगवारी हो, मतलब कि बोले जाथे ना, माँ मन के कोई दिन नहीं होए, माँ मन से ही तो दिन के शुरुआत होता है। तो हर दिन हरे मदर्स डे, लेकिन फिर भी आज के दिन मनाए जाथे, स्पेशल रहिथे। चलो मार्केट चलथन। अउ मोर पति देव देखो हर जल्दी जल्दी करत हावे। चलो चलथन, काबर कि मौसम खराब है। चलो आप मन ला भी दिखाऊँ यहाँ के मार्केट। पूछ के देख लें, लेकिन कम करवा लें। 280 कहाँ से ना, 280 कहाँ से, मतलब वो ज़्यादा 10 से 5, 10, 20 हजार। तो संगवारी हो, देखो मार्केट पहुँच गए अउ जस्ट घुसने वाले हन हमन थोड़कुन देर बाद। तो संगवारी हो, मैं हर आ गए मार्केट साग सब्जी खरीदे के लिए, है ना। और चलो फिर खरीदथन साग सब्जी। और आज तो मदर्स डे भी हरे, है ना, तो फिर थोड़ा से ऐसी चाट गुपचुप खाना रहिसे, तो गे रहेन हमन हर। और यहाँ पे सब्जी खरीदत रहे हो, मतलब कि नया जगह के नया मार्केट संगवारी हो। तो धमतरी के मार्केट ला तो आप मन देखते रहे हो जब जात रहे हो तब मैं हर, है ना। और यहाँ पे भाजी मन अभी गर्मी दिन में इतना मस्त लागथे कि सबसे पहले तो मैं हर भाजी ही खरीदे हूँ। भाजी में करमत्ता भाजी, खट्टा भाजी और लौकी। और देखो ये पार अउ बहुत सारा साग सब्जी रहिस हे, बट गर्मी में कुछ चीज़ अभी सुहाए नहीं है ना, तो मैं हर सोचो कि चलो आज कुछ नया टाइप के बनाओ इसे करके। तो फिर सोचो कि चलो आज मार्केट के ही दिखाता हूँ आप मन ला। और फिर यहाँ से मतलब कि सब्जी वब्जी भी खरीदेन। और संगवारी हो, मार्केट से आ गए और देखो कितना सारा सब्जी वब्जी खरीद के आए हूँ यहाँ। और मैगी लेके आए हूँ, मैं मैगी बनाबो बोलत हावे। देखो, इधर फिर ये दाल और इधर फिर सब्जी। ये मन दाल है ना, दाल खत्म हो गई से, रहर दाल, उड़ीद दाल, अब बड़ा खाएंगे से बड़ी, अब की बना डाले ना, मसूर और सब्जी। सब्जी जो कि निकाले नहीं हो अभी, बाद में निकालूँ संगवारी हो। का का सब्जी है? गोभी, कुमड़ा, पत्ता गोभी, टमाटर और मिर्ची, धनिया, अदरक, भाजी वगैरह हवे संगवारी हो। चलो आज आप मन मार्केट घुमाई देता हूँ ऐसे करके ना, छोटे से क्लिप बना दे। तो संगवारी हो, देखो, देखो, साग सब्जी लेके आए हैं, तो मैं निकाल के डाल दिया ना। तो भाजी मन मिले संगवारी हो, दो प्रकार की भाजी है, दोनों मिक्स, खट्टा भाजी। लो, सब मैं डाल देता हूँ। खराब हो चुकी संगवारी हो, का बताऊँ, मतलब कि खराब नहीं बोले जा सके, एकदम सुहाना लगा थे। गर्मी दिन में इसी मौसम में मजा आ जाती है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला ब्लॉग ये ला यहीं पे एंड करता हूँ। नया ब्लॉग में।